ए काकी। अरे, कोन अस तें हरस का बाबू? अरे, कहाँ जाथस लकर धकर वो? काला बताओं बाबू, कहाँ जाथस लकर धकर कहिथस वो? का काका बिहना के चाय पिए हे, तब के घर ले निकले हे, अउ काकर घर गे हे, कते कर बइठे हे दाई, अइसे कहीं गली डहन खोजे बर जावत हँव वो। अरे, मोला बता के गे वो। अरे, काला? अरे, बालोद जात हों, एक झन के काम हे। एक झन के काम हे, त बालोद जात हों, तोर काकी ल बता देबे बाबू, अइसे कहिके। आई, वहाँ बालोद जात हों कहत रिहिसे। हव। ले देखत हस बाबू गौकिन वो ईमान से। यत्ती कला का जरूरी काम ह पड़ गिस होही। एक कन घर में मोला बताए बर समय नइ मिलिस हो। अधरे अधर वहाँ चल दिस। तेह नइ रहे, पानी गिरे होती जान। तब होके बाबू, ओकर काम अइसने हे, ओकर फलाना चल के तान ओकर संग जाही, ओकर ठेकाना चल के तान ओकर संग जाही। रात दिन दूसर के काम में जावत रहिथे, ये घर के बुता हर बोहात रहिथे। आन दे ला तो घर में बाबू, तब ओकर मजा बता दो। चलो संगवारी हो, मैं तो काम से बिहने से निकल गे हँव घर से, मगर सियनहिन ला बिना बताए निकले हँव। हो सकथे सियनहिन मोला पता करत होही, घर जाके देखना चाहिए। चलो। अरे बाप रे, यहाँ तो अउ कहाँ भड़के हे सियनहिन आज। तें काबर भड़के हस सियनहिन? हाँ, काबर भड़के हस? हाँ, हाँ। बिना चाय पी के तें हा घर ले निकले। यहाँ दे बेरा ह चल गया अभी आता, त तें हा गए कहाँ रे? ए, बिना बताए अगर घर से काकरो घर के सियान चले गे, तो सियनहिन मन के बात ला देख, इहीच बात हरे। एला रख सियनहिन, त हम बता देंगे। ए, सियनहिन, का बात? अरे, मैं काम से एक झन लइका काम बनाए बर बालोद चले गे रहेंव। आई वहाँ बालोद गे रहे? हाँ भाई, अउ काम बनिस ना, तहन ये दे घर आत हँव भाई, अउ काम बना के ठउका निकलत रहेंव सियनहिन। आई, कहाँ? अउ चाय ला पीबो कथे बाबू ह। हाँ। मैं कथों चल होटल में चल, चाय ला पी लेबो कइसे। अउ ये तो बने की बात हे रे। ओतकी टाइम मोर समधी मिले रिहिस ओ पटेल ह। कोन हा? समधी ह, समधी ह। आई तो वो बालोद में कहाँ झपा गे रिहिस हो? देख, कोई काम होही, वहू गांव के पटेल हरे भाई। चले गे रिहिस। अचानक मुलाकात होइस, बइठ के होटल में चाय ला पिए हन, एक ठन बात ला बोलत हे। आई का बात हे सिया? तें जानत हस ना? हाँ। अतकी जड़ रिहिस हमर चंपा बेटी ह। हाँ। तब के बर बिहाव ला हम कर दे हन। ओकरे बारे में बोलत रिहिस समधी ह। आई का कहत रिहिस सिया? देख समधी, चंपा छोटे रिहिस त हम शादी करे हन। आज लइका आए जाए के लइक हो गे। बिदा के तारीख ला बांध देते, अब उही तारीख में बिदा ला कर देते। इही बात ला समधी बोलत रिहिस। अरे, तहाँ तुमन का केहे या? मैं केहेंव देख यार समधी, अब दोनों झन बात करबो, अच्छा बात नहीं हे। तें घर में आ जाबे, सियनहिन भी रही, हमर बात ला सुनत रही। तारीख ला बांध के उही तारीख में मैं लइका बिदा कर दूहूं, तें हमला छोड़। बने केहे हस ओ, बने केहे हस। का? रात दिन बालोद जात हस, रात दिन। जाबो। ओकर काम ला बनावत हंव, ओकर काम ला बनावत हंव। के काम? दुनिया भर के काम बनाए बर तें हा जावत हस। तब? अउ घर के काम ला तें बना नहीं सकत हस। अरे होइस का, तेला तो बता मोला पहिली। ओ, कहीं जानथस तें हा? का बात हे? काला जानबे? बने तो पढ़ाहूँ, लिखाहूँ, नौकरी में लगाहूँ, अइसे के हाँ। मिनी पटेल हा अभी अपन लइका पढ़ाई लिखाई छोड़वा के काबर रात दिन वहाँ भैंसा चराए बर भेजत हे? बनत ला बिगाड़े के कोशिश मत कर, तें नहीं जानेस। हम अतकी बड़बड़ रहेन। आई? अतकी बड़बड़ भाई। हाँ। तब के पटेल के मोर दोस्ती चलत रहिस। मिही केहेंव पटेल ला रे भाई। देख पटेल, तोर लड़का आए हे, अउ मोर लड़की आए हे। अरे कतिक दिन ले ये दोस्ती में चलत रबो, तेकर ले लइका ल मैं दे देथों, तोर लइका बर समधी बन जथन, रिश्तेदारी में आ जाबो क्या? तेला ते बिगाड़न चाहत हस? तोर दोस्ती ते निभा दे, घर में बइठे रह, अउ वो पटेल अपन दोस्ती ला का निभा दे? वइसन दोस्ती नहीं भैया होती। हाँ। आज अपन लइका ल पढ़ातिस लिखातिस त मैं ह जानतेंव। अच्छा, अच्छा। चंपा ह मोर बेटी हे। तू दुनिया जान। 9 महीना कोख में मैं राखेंव। हाँ, हाँ। सात धार के दूध मैं पियांव। हाँ जी। कोन ला दूहूं ते मैं जानहूं। ते अच्छा पढ़े रही, ते नौकरी वाले रही, तेकर संग में मोर बेटी के बिदा दूहूं, फेर वो भैंसा चरवाहा बिदा नहीं देवों। अइसे तोर विचार हे। हाँ। मगर बात एक ठने लक्ष्मी। का बात? कल 8 बजे समधी हमर घर में आही। अई वह काली में हमर घर में। हाँ भाई, बिल्कुल आहूँ कहे। ते ओकर बर फिकर मत कर सियान। हाँ। आन दे ओला ये घर में, ओकर नेवता ला मैं हा करहूँ। ए चंपा के माँ। का चंपा? कैसे चंपा ह नइ दिखे मोर घर में, कहाँ हे? ये तई हमर चंपा बेटी के। हाँ, हाँ। अब लइका का? बस आगे बैठे बर जात हे किसे, अउ बैठे बर गिया। एकरे बर तोर बर भड़कथों मैं। ते जानत हस जी। हाँ। कि कहीं से आथों त मैं लइका ल देखथों त मोर मन मारत हे। अउ लइका टाइम हो गे हे स्कूल जाए के, ते लइका ला दिख जाले खोज के नइ ला। हो सकथे खेले ल भुला जाही, जल्दी जा बला के ला। सही बात हे, ले एकदम जल्दी जाओ। ये दे लइका ये दिख जाले आवत नहीं, मैं भुला के आऊँ। हाँ। अये चंपा, आ जा बेटी, अये चंपा। अई सीताराम महाप्रसाद। सीताराम या। अई तैयारी हो गिस या? हाँ। अई मैं तुही ला बुलाए बर आत हूँ या। चल घर में माँ इंतजार करत होही, जल्दी जाओ। हाँ। अरे देखा था, हमर का चंपा बेटी के, जल्दी आना तो बेटी के, या तू चला आती हो लइका। अई पाँव परत माँ। अई पाँव परत फूल माँ। चंपा, तोला जल्दी आ जाबे के मैं अभी आता तो कहाँ रहिस या? अई महाप्रसाद ला बुलाए बर गे रहेंव माँ। यहाँ तो महाप्रसाद घर गिरी। हाँ। ले का हे बेटी, तू घर डांसा बने बने आ? सब बने बने ये फूल माँ। दाई, ये दी तो माखा भर भेजिस बेटी। बने असन नइ लगत महाप्रसाद देखे बाबे किसे। ये दे घर के बुता देखी, अब कदी नइ के बने ना। हाँ। ए चंपा के माँ। का चंपा? अरे ते लइका मन संग भुलाए रहे हो। अरे लइका मन ला खाना दे भाई, स्कूल जाही जल्दी। टाइम तो हो गे, जल्दी कर। काका चंपा, हाँ, माँ। तोर कॉलेज जाए के बेरा हे बेटी। खाना ह बन गे हवय। देखत मन दोनों महाप्रसाद बैठ के खा ले, मस्त कॉलेज जा। अई सुनत हस माँ, फूल माँ बना रिस नाश्ता, ते दोनों महाप्रसाद खान, ते जो भी बना होबे ना, अउ टिफिन बना बैग में जोड़ दे, हम कॉलेज में जाके खा ले। ले का हे बेटी? काका, अई कॉलेज जाबो, सहेली मन संग खाबो, ज्यादा मत कहिया। हाँ। ले जा ना, सुना का चंपा। हाँ। कॉलेज ले सीधा घर ही आबे बेटी। हाँ। दादू का बैठे मत भुलाबे। जल्दी आ जाबे। हाँ, माँ। हाँ, चंपा। सुना तो महाप्रसाद, बड़े बन जाके दीदी मन तुमन का कथिया, पढ़ी लिखी से ज्ञान प्राप्त होथे कथे, अउ कॉलेज में भारी मजा आथे कथे। चल ले, हम दोनों कहीं कॉलेज जाओ। हाँ। पढ़ के पास। उठिया, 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 उठिया। आज बाबा गिर गया। आई उठाया, उठाया। आई उठाया, उठाया। आई सारिया, सारिया, सारिया। अभी तो कैसे लगत बाबा? अभी गजब दिन में नवा हाथ लगिस ते बने रुस रुस, रुस रुस लागत। हम गोठियाथे। हैं, ढकेल के गिरा ले हे, अउ कैसे लागत हे बाबा? कैसे कथे महाप्रसाद? सियान आदमी गिर गे कहिके उचावत हन ता। कोन जनी देख ना। कान ला मुन के रेंग। आई ते कहाँ जात हे बाबा? मैं हा पटाए बर जात हूँ, वो पटाए बर। एक ठन नंद हो गई। आई का कथे महाप्रसाद? देख ना। आई त पटा कैसे करबे बाबा? कैसे निकालहूँ? एक ठन अकल नहीं हे, पूछ ये मन ला। भैया मन पटाही त हम निकालथे, धीरे धीरे पटाथे, धीरे धीरे निकालथे, एके दारी थोड़े निकाल। आई त निकाल के कैसे करबे बाबा? ऐसे ले ना। एक ठन अकल नहीं हे, टूरी मन ला गोठिया। आई असन बुता कब ले करत हे बाबा? ये देख, खाता खुले तब, ये देख, ये, ये, आई हाँ, ये, ये, ये। पासबुक धरे महाप्रसाद बैंक जाथे या पैसा पटाए ला, तो उसने निकलतिस या? ये बता, तुम्हर मन के खाता खुले हे कि नहीं खुले? आई हमर खाता तो स्कूल डहर ले खुल गे हे बाबा, हमला नहीं लगे। लखा नहीं। बैंक वाले मन आए हे, मोर बड़ जान पहचान हे, नहीं खोलवा दे रहते हूँ खाता ला। सुना तो महाप्रसाद, एकर उमर हो गई 60 अउ एकर सकता। उम्र है 60, कोई टोक नहीं सकता। अरे प्यार करने से मुझे कोई रोक नहीं सकता। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम कहते हैं, अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम बुढ़े तो इश्क करते हैं, पर हम पर शक कोई नहीं करते। अई गाड़ी पुराना हे बाबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? बात कर। अई चल महापसा, समय होथे, करे जाओ। हाँ। पढ़े के बाद थोड़ी। ले, अब मैं कहि देहूँ त ए मन ला दुख लगही, थोड़े बढ़े जावत हे गा। ऐ छोकरा मन से बात नहीं बनी त डोकरा लाइन मारही त फबही, अइसने बात बता। चलो जाओ घर, त माई पीला देखत होही। अरे माई पीला कहूँ कहूँ गड़बड़ हे, काबर? माई पीला कबे तहने दाई, ददा, काकी, कका, भैया, भौजी, लोग लइका किलीर कालर रही, तब माई पीला कबे तब फबही। हमर घर दुए झन हन, काला माई पीला कबे। एक झन मैं, एक झन मोर बेटा। का हे, जेकर जेकर एक झन लइका हे, ते मोर दुख ला समझ सकथे। भाई, एक झन लइका होगे तहन अइसे लगत रथे, भगवान, मोर बेटा ल कोई मारतिस झन, कोई रोवातिस झन, कोई ढकेलतिस झन। कभू कभू अइसन लागथे, ए दे परोसी बिहाव करत देखबे तहन भगवान, मोरो बेटा रब ले बाढ़ जातिस, महूँ रब ले बिहाव करतेंव, बहू खोजतेंव कहिके। भाई के उही सुले सुल में सौंखे सौंख के मारे बेटा नाम उतरी से बिहाव कर परेंव गा, कइसे करबे? कल समधी अचानक ए दे गुंडरदेही सबड़ा, त मैं कथों, समधी महाराज ठउका सपड़ गे रे भाई। त लइका मन के बिहाव करे बर लइका मन तो नहीं जाने, पर अब जाने के सुने के लइक हो गे हे भाई। लइका के बहू के गौना करा लेते, तहन अपन अपन घर में कमाथिन खाथिन राज करथिन, कहीं कहा तो। पर कइसे करबे, समधी सजन के गोठ, रस्ता बाट में गोठियाबे ते नहीं बने, घर में जा गोठियाबे ते उरे हे, रस्ता बाट के नहीं बने, तेकर ले जाओ। एके दारी घर में बैठ के दोनों समधी गोठियाबो अपन। ये कइसन दिन मांग घुघुआ पढ़े कुरान, भैया मोर घुघुआ पढ़े कुरान। ये कइसन दिन मांग भैया मोर घुघुआ पढ़े कुरान, भैया मोर घुघुआ पढ़े कुरान। बाप रे, बड़े मन घर के ठाठे बाट अउरे रथे का। चकाचक दिखत हे बबा। कोन जनी आरो नहीं मिलत हे, घर में हे कि नहीं? ए, समधी घर कोन हो? कोन अच्छी? अरे, मैं हरों सगा। सगा? हाँ। समधी के आरो मिलथे। वाह, जोहार ले समधी, जोहार ले। बैठो महाराज, एकदम पीने चाहत हो जी। भाई के बैठे, बैठे के। हाँ, बैठो, बैठो, बैठो। कइसे करबो समधी महाराज? हाँ जी, हाँ। एकरे बर तो आदमी सजन बनाथन जी। हाँ, हाँ। एक दूसरा घर जाबो आबो नहीं, एक दूसरा संग गोठ बात नहीं करबो। हाँ, हाँ। त समधी सजन कहाँ चलही? बैठो रे भाई, बैठो। ए देख, काली मोहर संग हे। हाँ, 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 चाय ला पिए हन बैठ के दोनों झन बैठ। त एक भाखा केहे रहे। का बात हे? वही हे का? लइका। अच्छा। चंपक बारे में बोलत रहे। ए दे ठउका। एक ठन बात महूँ बोले रहेंव समधी तुमला। बोले रहे हो, बोले रहे हो। देख समधी, लइका पढ़तेच हे मोर अभी तक के। बढ़िया बात हे भाई, बढ़िया बात हे। बिदा के नाम लेके तारीख बांधे में मत आहू कहिके कहे रहेंव। कइसे आहो जी? देखो समधी महाराज। हाँ। लइका मन नान नान रहिस हे। हाँ, हाँ। बिहाव ला लइका मन नहीं जाने। नहीं जाने, नहीं जाने। पर बिहाव ला तेह जानत हस। बिहाव ला महूँ जानत हूँ, बिहाव ला ये समाज बइठे तहू जानत हे। काबर? लइका मन नान नान रहिन हे, बाप आके नचवइन कुदवइन हे, भांवर किंजारिन, सारी करम ल करिन हे, त ये समाज ह काबर नहीं जानही जी? ये समाज जानत हे बोलथो समधी महाराज, ये समाज से मोला कोई मतलब नहीं हे जी, कोई मतलब नहीं हे। देखो समधी महाराज, बिहाव हो हे त मैं गौना ल मांगे बर आहूँ, अउ तुम समाज से मोर कोई मतलब नहीं हे कहि दे। हाँ जी, कोई मतलब नहीं हे। समधी महाराज, बोल। ये जनम धरन तब समाज, अउ मरबो तब समाज के जरूरत पड़थे, अउ ते समाज ला नहीं जानो कहि दे। हाँ जी। देखो समधी महाराज, समाज ह तीन अक्षर के हे, नाम तो बहुत छोटे हे, स मा ज, पर मतलब बहुत बड़े होथे। स माने समझना, मा माने मानना, ज माने जानना, ओला कथे समाज, अउ ते समाज ला नहीं जानो कहि दे। हाँ जी, कोई मतलब नहीं हे, फालतू बात मत कर। अरे बाबा, काय सी? बाबा सा गोठा था, मैं फिक्री सुना था वो। समधी आए, समधी पटेल। आई तले का बोले हो? जेवर बया हो वो, जेवर बा, जेवर बा। आज पाए गोठिया। अई त यहू जेवन लगथे वो। तुम्हार चरित्र ला देख के चालू करे लगही अब। अरे भाई, समधी सजन घर आदमी आही जाही काबर की? कहीं नेंग नत्ता रही करे। अई त हमार घर मंडल बटई ते बात हे तो नहीं सुनाई से। मंडल के कहाँ सुनाई? ओमे टावर नहीं रहे, not visible रथे, not visible. O, tower वाले, बने तो नाक ला ऊंच करके कहे रहे। एक झन तोर लइका बने पढ़ाबे लिखाबे, एक झन मोर लइका महूं बने पढ़ाहूं लिखाहूं। अइसे कहि कहे रहे ना? हाँ, कहे रहे, कहे रहे। कहे रहे, पटेल ह कहे रहे। अइसे कहि हमर लइका ल हमार में पढ़ाते थे ना पढ़ते थे। अपन लइका ला कतिक ला पढ़ाइस हे, का नहीं पढ़ाइस हे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे। अब ये दोपहर हमर घर बेटी मांगे ला। तुम्हार बेटी तुम पढ़ावत हो, हमरो बेटा ला हम पढ़ावत रहे, ये दे हमर पटेलिन ह मर गे, अउ तुम नी मरो तेला हम का करबो? बेटा ले टिहरी मर जाबे। एला कथे महिला, महिला में बड़े मात्रा ला, महिला। महिला के मतलब ला समझही त महिला के नहीं होय। म मने मर्यादा, ह मने हिम्मत, ल मने लज्जा, ओला कथे महिला। न एकर करा लाज नहीं हे, न शरम नहीं हे, न मर्यादा नहीं हे। हैं? मंडल ला तरी डहा खुसेर दे, अउ अपन मरखंडा भैंसी बरोबर आप मोर कर खुरचत हे। आहू मेल रे, आहू। तो लाज शरम नहीं त कइसे कि बताए बाबूजी तो वहां से घर में। आबो, आबो। ओ हमार बेटी हे, हम कोन ला देबो, अउ कोन ला नहीं देबो, तेला हम जानबो, त ते कोन हकस हमर घर बेटी मन ला? वो तुम्हार बेटी हे, अउ मैं ओकर ससुर हों, अउ वो मोर बहू हे, अउ मैं ओकर ससुर हों। हाँ? ससुर वाले, जे दिन में रिहिस ते दिन में बने पढ़ाहूं लिखाहूं कहे रे, तब हम बर बिहाव करे। अब तो तोर लइका ह भैंसा चराए बर जावत हे। हमर पढ़े लिखे बेटी ह का तोर बेटा के पीछू पीछू गोबर बीने जाही का? काबर नहीं बीनही? किसान के बेटी हे, किसान के बहू हे, गोबर बीनही, छेना थोपही, सारी करम ला करही। काबर नहीं करही? भाई मोर कर गाय गरवा हे, त मोर बेटा गरवा ल चरावत हे का? हैं? वो भैया कर ट्रैक्टर हे, वो रात दिन ट्रैक्टर ला चलावत हे। ये भैया कर माइक हे, वो रात दिन माइक ला चलावत हे। त मोर कर गाय गरवा हे, त ते हा चराबे का? जाति जान के, जाति जान के तोरे ला सुनत हंव, त हमर घर में प्रवचन देना। नहीं, चढ़ोतरी बाहर निकालो, चल, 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 सकेल के लेबो। चढ़ोतरी वाले, ये प्रवचन ते दूसरा जगह जाके सुना, हम तोला आँखी नहीं देना, गाली नहीं दे। बड़ कोशिश करे अपन डाल का, फेर समधी ढेरिया भी समधी। आजकल ही नहीं बने कथे, पंचक लगे होही का भगवान। आहा, एकर से नहीं बने। समधी कर जाहूं तब बनही। ये समधी महाराज। का जी? अरे अभी समधी दुनों गोठियावत रहे। हाँ, हाँ, सुनत तो रहेंव अंदर के। लइका मन के गोठ ला। हाँ, हाँ। त समधिन मन कथे आजकल नहीं बने अइसे कि। अच्छा बोलत। त हटा ना, परोन दिन बनाबो। निकल यार, हल्ला। तमाशा लगा था फेरी मेरी। जा इहाँ ले। बड़ा पुटान हे समधी भाई। ए, बिहाव हो हे त गौना ल मांगे बर हमें बहू के। जानो मानो करजा बाढ़ी मांगत हो तइसे। निकल यार घर ले। ए, धकिया के निकाल दिस। कोई बात नहीं समधी, आज तो धकिया के निकाल दे। इही कथे ना, मतलब के दुनिया में कौन किसका होता है, मतलब के दुनिया में कौन किसका होता है। जिसको अपना समझो वही तो धोखा देता है, हैं? पिया दिल ले मैं अपन जान के नान नान रिहिस लइका मन एकर बेटी ल मांग के बिहाव करेंव, का गलती करेंव गा? आज तो मोला धकिया के निकाल दे, कोई बात नहीं समधी। अरे मोर करा तइसे हीरा हे, तोर करा नानचुक खीरा हे। रहन दे, तोर बात ला इही कर रहन दे। आज मतलब ला समझा मैं, पढ़ाई लिखाई के मतलब का होथे। एक झन बेटा हे भगवान, गजब अकले गरवा हे, कतेक ला जेवर देबो बेटा, तेकर ले पढ़ाई लिखाई छोड़ ना, गरवा ल चरा अइसे कही, मैं गरवा ल चरा ल कहि देंव। आज मतलब समझ आइस, मैं का जानों अड़हा आदमी ठहरे, पढ़ाई के मतलब का होथे। जाओ घर डहा, देखत होही टूरा बाबू जी, अही कति जान अही कहि के। ले, ये टूरा के अति जान लेता हुआ नहीं। काकरो घर के लइका होय, तोर लइका होय कि मोर लइका होय, एक कनी कोई जाने सुने के लइक होइस, तहने वो नी धरे सियान के बात ला, चलही, चलही अपन मने के चलही, ते कतरो बरत डार ले, हैं? कोन जनी भूख प्यास लागथे कि नी लागे टूरा ला, त वो डोली खार डहा ले गे हे, वो भर्री खार डहा ले गे हे, वो डोंगरी डहा ले गे हे, कोन जनी टूरा ला ना। ए, देख, अरे ये बसन, अरे बसन हस का बाबू रे? कते डहा जात हो बाल छोड़ के रे? आ, हई। कते डहा रख रे बाबू। हाँ। मैं गरवा ढीले जान रोज के बरसथों बेटा। हाँ बाबू। बेरा कुबेरा ध्यान रखे कर। हाँ। भूख प्यास में लटलट बिट के जंगल झाड़ी मत घूमे कर कहिके। सही बात हे बाबूजी। नान नान बछरू मन ह बेरेर बेरेर नरियावत रथे बेटा मोर। नरियात रथे बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। बेटा देख। हाँ। ए दे तोर जहुरिया कोदे बाबू मन ला देखथों। देखथस। तोर जहुरिया कोदे नोनी मन ला देखथों। देखथस। मोरो आत्मा कलपथे बेटा। काबर बाबूजी? सब अपन अपन पढ़ाई लिखाई पूरा करके कोई अधिकारी बन गे, कोई कर्मचारी बन गे, कोई बड़े बड़े व्यवसायी बन गे बेटा। बन गे बाबूजी। पर मैं अड़हा आदमी पढ़े के मतलब ला समझ नहीं पाया। हाँ बाबूजी। अउ पढ़त रहे ते बंद करवा देंव बाबू। हाँ। एकरे बर सोचत रहेंव ते पढ़ाई ला फेर चालू कर देता कहीं। ते कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते का कहे, मैं गरीब आदमी हों रे। आज ते पढ़ाई लिखाई ला छोड़ दे, आज ते बइला भैंसा गरवा चरा कहे। आज बइला भैंसा गरवा चरात हों, त ते पढ़े जाबे कथस, त ये कहाँ पढ़ही बाबूजी? बेटा देख, विद्या बिना कदर नहीं हे बाबू ये जीवन में। विद्या बिना कदर नहीं हे, पढ़े लिखे के कोई उम्र नहीं हे बेटा। सही बात हे बाबूजी। ये जीवन में जब तक पढ़ाई नहीं होही, हाँ। तब तक ये जीवन सफल नहीं हो सके। सही बात हे बाबूजी। इसलिए ते जा, जितना पैसा लगही मैं देहूँ बेटा, पर ते पढ़े जा। ठीक हे बाबूजी, फिर ये गांव के स्कूल से मैं पास हो गया हूँ बाबूजी। बहुत अच्छा काम करे बाबू। अब मैं रायपुर पढ़े बर जाहूँ बाबूजी। रायपुर जाबे? हाँ बाबूजी। ते रायपुर नहीं बेटा, तोला जिहाँ तक जाना हे उहाँ तक जा। भले तोर बाप के जायदाद ह बिक जाही, कोई परवाह नहीं बाबू, पर मैं तोला पढ़ाई लिखाई में कमी नहीं होन देंव। ठीक हे बाबूजी, आज तो मैं रायपुर पढ़े लिखे बर जाहूँ बाबूजी, तोला घर में छोड़ के बाबूजी। ना तो मैं आज माँ के ममता नहीं जानेंव बाबूजी, ना तो मोर भाई के दुलार ला नहीं जानेंव बाबूजी, ना तो मोर बहिनी के मैं माया नहीं जानेंव बाबूजी। आज मैं रायपुर पढ़े लिखे बर जात हूँ बाबूजी, घर में ते एके झन रबे बाबूजी, फेर तोर देखभाल ला कोन कर सकथे बाबूजी? बाबूजी। ते का कहिबे बेटा, ते का कहिबे बसंत? कइसे बाबूजी? ते का कहिबे बाबू? बसंत। हाँ बाबूजी। आज से 20 साल पहिली तोर महतारी तोला मोर कोरा में मड़ा दिस, अउ ये दुनिया से चले गे बेटा। हाँ बाबूजी। मैं माँ के ममता तो नहीं दे सके हूँ बाबू, हाँ। पर करू ला मैं खाएंव, मीठ ला तोला खवाएंव। खवाए बाबूजी। अरे ये भुइयां में सो के वो खटिया में तोला सुवाएंव। सुवाए बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। माँ गई तो ममता गई, पिता गया तो दुलार। दुलार। माँ गई तो ममता गई, पिता गया तो दुलार। अरे भाई गया तो भरोसा गया और भौजाई गया तो प्यार। वाह बाबूजी। बसंत, ते मोर चिंता मत कर बेटा। काबर बाबूजी? मत कर चिंता मोर। अरे ये गांव में एक बार मैं आवाज लगाहूं बाबू, हाँ। कई झन बसंत मन मोर सेवा में आ जाही बेटा। आ जाही बाबूजी। ते मोर चिंता मत कर, ते जा। हाँ बाबूजी। जा बाबू जा। ले ठीक हे बाबूजी, ले जा बाबूजी। जिंदगी के रस्ता बेटा, खोदरा अउ डिपरा रे। देख सुन के पाँव ला मड़ाबे, देख सुन के पाँव ला मड़ाबे। हाँ बाबूजी। बसंत। हाँ बाबूजी। बेटा देख, ये जिंदगी के रद्दा में बड़ पिच्छड़ रथे बाबू। कइसे बाबूजी? संभाल संभाल के पाँव ला रखबे बेटा। हाँ। कहीं एक बार गोड़ पिछल गे, ओला संभालत संभालत पूरा दिन पहा देबे। पहा जाही बाबूजी। ले जा। हाँ, जा ले बाबू, ठीक हे बाबूजी, ले जात हूँ बाबूजी। माटी ला छोड़ के जान जाना, माटी ला छोड़ के जान जाना, माटी ला छोड़ के जावत हवस रे बेटा, लहुट के जल्दी आना। हाँ, हाँ रे लाला, लहुट के जल्दी आना। ई माटी म रे बेटा, खेले घाटी के करजा चुका। अरे ला ला, माटी के करजा चुका। ओ, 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 कौने गुना में तकदीर मोर, कौने गुना में तकदीर में, कौने गुना में तकदीर मोर, कौने गुना में तकदीर में, कौने गुना में तकदीर मोर, कौने गुना में तकदीर में। ए दे काली, तहसील ऑफिस गे रहेंव, तहसीलदार के बड़े बाबू एक ठन कागज ला धरा दिस। बने होगे, पटेल भेजे रहेंव, आ गे, बने होगे। एक कागज ला धरा दिस। काली तहसीलदार साहब के तुम्हर गांव में दौरा हे, गांव के दू चार झन सियान मन सकलात रहू, अइसे कहिके। काबर, मैं गांव के पटेल हूँ। ए गांव में पटेली करत मोला 20 साल होगे, नकदी 20 साल। अउ मोर रहते रहते चार झन सरपंच बदल गे पंचायत में, पर ये पटेल, न्यायप्रिय पटेल अपन जगह में जस के तस खड़े हे। काबर? जे गांव के प्रमुख सियान पटेल हे, जे गांव के प्रमुख सियान सरपंच हे, जे गांव के प्रमुख सियान कोटवार हे, जे गांव के बड़े बड़े प्रमुख सियान मन मजबूत रहिगे, तो बड़े से बड़े केस घर के दुआर में नइ जाय, अउ दुआर के हजार में नहीं, अउ हजार के बाजार में नइ जाय। बस सियान मन के मजबूत होना बहुत जरूरी रथे। ए दे कोतवाल ला बलाए भेजेंव, त सरपंच घर डहर गे हे कहि दिस। कोन जनी तिजियारिन मन आए हे, तीजा तिहार मानत हे, उही डहर गे हे, का कहे? जाओ, एके दरी सरपंचे घर डहर चल देथंव, बइठ के गोठिया लेबो। ए सरपंच बाबू हाजी, अरे, कोन हस गा? वाह, अरे पटेल भैया, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। ले, सुना ना, कइसे आना होइस? अरे भाई के, काली तहसील गे रहेंव। अरे, हाँ। हाँ, तहसीलदार के बड़े बाबू बतावत रहिस। अरे, का बात बा? अरे, उही दे तहसीलदार साहब के दौरा हे आज हमर। अच्छा, अच्छा, हाँ। त कोतवाल ला बलाए भेजेंव। हाँ, हाँ, हाँ। दू चार झन सियान ला सकेलही कहिके। अइसे, हाँ। त कोतवाल ला तुम्हर घर डहर आए हे। का हे, अब तिजहारी मन आही नहीं का? हाँ, हाँ, हाँ। अब हमर गाँव का हे यार, गणेश स्थापना भी करना हे। हाँ, हाँ। तो नाचा वाला मन जल्दी आ गे सुबह ले। हाँ, हाँ। तो ओला खाना वाना के व्यवस्था में लगवा लो। अच्छा, हाँ। त एक कनी कोतवाल ला बलाए रहते सरपंच, हाँ, हाँ। त दू चार झन सियान ला सकेलही त बनही। अब आना जरूरी हे का? अब साहब आही का बताही, दू चार झन रहो त बनही। तभी तो बनही काम हे। नहीं तो बलवा भाई के नहीं। ए, ठीक हे, मैं अभी बलवा देथंव ना। नहीं, बलवा, बलवा। ठीक हे, मैं बलाथंव ना। हाँ। हाँ। कते मुड़म।